अगर आप भी चाहते हैं कि माँ गिरजा म्यूजिक का गाना सबसे पहले आप तक पहुँचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और घंटी के निशान को जरूर दबाएं। जबे लगही छा तू तो लल हकी डरेस में तो भसाबुन मार छोड़िया रही छा फरेस में हो गह जबे लगही छा तू तो लल हकी डरेस में तो भसाबुन मार छोड़िया रही छा फरेस में जियो के मोबाइल तोहर सेटिंग कोनो छौरा रिंटुआ से छौरा मिंटुआ से मिलही छायन हरिया में लगैया तोहर सेटिंग कोनो छौ गे सकीलवा से मिलही छायन हरिया में लगैया तोहर सेटिंग कोनो छौ। उमर नहीं छे 18-19 के बिगड़ल छै बहरानी 2020 के हो वाली छौ उमर नहीं छे 18-19 के बिगड़ल छै बहरानी 2020 के मायर कह तुम हंसै छा तोहर सेटिंग कोनो छौ गे अजइया से गे रंजइया से मिलही छा अन्हरिया में लगैया तोहर सेटिंग कोनो छौ गे अमितावा से मिलही छा अन्हरिया में लगैया तोहर सेटिंग कोनो छौ चहलै छा तू ढनिया के लगैया तोहर सेटिंग कोनो छौ पूरब चहलै छा तू ढनिया के लगैया तोहर सेटिंग कोनो छौ छौरा भूसना से छौरा लोटना से मिलै छा अन्हरिया लगैया तोहर सेटिंग कोनो छौ गे रजेशवा से मिलही छा